नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई राइटर संदेश कुशवाहा। आप सब देख रहल बानी वीडियो राइटर संदेश कुशवाहा पर्सनल यूट्यूब चैनल पे। तो आप सबके स्वागत बा और आप सबसे विनती रही, निहोरा रही कि चैनल के सब्सक्राइब करें और खूब प्यारा आशीर्वाद दी। आइए आप सबके बीच एगो छोटा सा प्रयास करता नहीं, लेकिन आप सबके पहले बता दें कि ये वीडियो कोनो सरकार के ठेस पहुँचावे खातिर नहीं बनावल गल। ये केहू के और केहू से जुड़ल नहीं के, बस एगो काल्पना बा और काल्पनिक बाटे। आइए आप सबके सुनावा तनी कि ऐसन आई गईल बाटे अब बारीकी, बिहार में ललटेनिए जरावे के परी। हाँ ऐसन आई गईल बाटे अब बारीकी, बिहार में ललटेनिए जरावे के परी। चाचा या भतीजा जब से मिल गईल बारे, वही दिन से सब लोग मरता अनारे। खूब भी कस के उड़ जाता बढ़ी की, ललटेनिए जड़ावे के परी। ऐसन आई गईल बाटे अब बारीकी, बिहार में ललटेनिए जड़ावे के परी। हाँ ऐसन आई गईल बाटे अब बारीकी, बिहार में ललटेनिए जरावे के परी।